बदला सारा जमाना बाबू, बदला सारा जमाना। बदला सारा जमाना बाबू, बदला सारा जमाना। सत्यनारायण की कथा में अब तो बजता फिल्मी गाना, ओ फिल्मी गाना, ओ फिल्मी। अउ दाऊ, राम राम गा। राम राम सियान, कैसे गा? का गा अभी झाड़ू पोछा करत हस घर के? हाँ गा, काय करबे, दिया बत्ती के समय हरे तो सब करे ल पड़थे। जानथस तो दुकानदारी में यही सब करथे। बैठ रुक गा, तो मैं कुर्सी निकालत हूँ, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। वही बात रहा। बैठ सियान। और बता गा हाल चाल तोर? का बताऊं गा, थके हारे हूँ दिन भर। अच्छा, त कुछ खाबे का? हाँ, दे ना गा। एक ठन, का होगा? एक ठन बाचे चबाए वाला, इला खा के देख, स्वाद आथे कि नहीं आए। कहाँ रे गा? खाए के तो हरे गा सियान, मांगे हस का? मोरे वाला है? हाँ, तोरे वाला है। जोहार काका। अरे जोहार, जोहार, जोहार जी, कैसे जी तुमन? हैं? बैठे हो तुमन? अरे श्याम काका, नमस्कार जी। नमस्ते ठाकुर। ठाकुर काका, राम राम। जोहार जी, जोहार जी। कब आए गा? आज तो दिखस नहीं। अरे यार, कहाँ बता साले, चुनाव के चक्कर में ना। तो का सुबह ड्यूटी लगा देथा काका? अरे का बताऊं जी तोला। अरे। चुनाव हमरे हे, वो दिन रात काम करवात हे जी। समय भी तो मत एकदम, चुनाव पास पहुंचे तो समय तो देखते हुए तो। पेल दे हे कथों का दिन रात, खाना खाए के समय नहीं मिलत हे जी। हाँ, सही बात है रे। दिखाओ तो जी, आज के अखबार आए का? हाँ, आए तो हे, कुछ खास हे का ठाकुर साहब? हाँ जी, आज पढ़ेच नहीं हों ना, वही ऑफिस के चक्कर। तो समय नहीं मिले ना अपना। हाँ, वही ओकरे चक्कर में पढ़े नहीं। अरे, हमू ला सुनाओ तो का का खबर हे? हाँ, ठीक है ना श्याम काका। अउ काका, का हाल चाल हे गा आजकल? अरे, बढ़िया छे गा। हाँ, ले बना तो गा, ते पैक बना तो मोर बर। हो गया तो। बना गा। चल, पानी डाल, पानी दे। बस, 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 बस। मोर में ज्यादा पानी हे, जमे नहीं। ये पी के देखना, ले काका, टेस्ट कर गा। ये तो आजकल के दारू उसने फीका रथे गा। हाँ, चल पी के देखता। चल, चल। स्वाद है। ठीक है। ओहो, मजा नहीं है, अच्छा, एकदम फीका। तेकरे सेती आजकल ना मैं हा बुधारू काका का धान देसी ल मारथों। ठीक है? ये तुम बैठो गा। हाँ, हाँ, हाँ। तो चला जब वही डाहन जाथों, देसी वाला डाहन। अपन हाथ के ह बढ़िया रथे। हाँ, हाँ, अपन हाथ जगन्नाथ, ठीक है? कम का चीज। ले मैं निकलथों तो तुमन बैठो, ठीक है? हाँ, हाँ, बचे हैं, चलो, एक आध कनी मार ले, तुमन मारो, तुमन मारो, मोला मजा ही नहीं आते। हाँ, ले, ठीक है? ठीक है, हाँ, हाँ। चल, ठीक है, मैं निकलथों। देसी वाला फिर कोई दे देगा। अउ बुधारू काका, मैं जात हों गा। आज तो बुधारू काका के दारू मजा आ गया आज। ये सारे कुत्ता खला मोर ले नहीं डर रहा है आज। गोरा बदन मा लाली चुनरिया, कुलुप जैसे कारी पतरिया, उड़ा दे हे मोरे निंदिया। ओ गोरी तो। ठाकुर साहब, देखत हस फिर मंदहा के यहाँ चालू होही टपर टपर। अरे यार, कई बार समझाए हों यार मैं घला। चुनाव के माहौल ऐसे लगत हे मोला। अरे चल समझाबे तब घला नहीं बने ना ये बात। हाँ, मंदहा गंजहा मन ला का समझाबे? कैसे सियान कर? कमाना धमाना तो हे नहीं गा। खाली पीना हे बस। खाली बुधारू काका, बुधारू काका गुन गात रथे। वही तो बात हे। अबे वो पंचू काका, तैं मोरेच बुराई करत हस, हाँ। मोला पता हे, तैं मोर बुराई मत कर। चल बीड़ी निकाल मोर बर एक ठन। हाँ, हाँ काका, दे। हाँ, समझ गेस। अउ ठाकुर साहब, का हाल हे तो? बढ़िया हे। बढ़िया? हाँ, हाँ। ये देख काका। नौकरी चाकरी कैसे बीड़ी। चलत हे? बढ़िया चलत हे। हाँ, राम, राम, राम। अच्छा। अउ का सियान, बने बने? जोहार गा, जोहार गा। हाँ, एकदम टकाटक। सब टकाटक। हाँ, सुन ना, मैं एकदम धरे हूँ ठाकुर साहब। चल मारबो एक टक्की नहीं। ठाकुर साहब तो नहीं लेगा, लगत हे मोला। नहीं लेबे का, काका? मैं, वो तो काकी हे, चिल्लाही मोला। चिल्लाही ना। हाँ। हाँ, तो चुप्पे बैठ। हाँ। ठाकुर साहब का बोलथस? नहीं ले। नहीं ले? हाँ। सियान ता थके हो, चल एक टक्की हो जाए। मैं नहीं ले, मैं नहीं ले। नहीं ले? हाँ, नहीं ले, मैं तू बोल यार, कोई काम के नहीं हो, मैं और तो ठीक हूँ। खाली कका पिए पिए के बात चलत रथे, काचो दो चार झन ये रथे, महिला रथे, हाँ, ठीक है, तो चुप रहा काका, ज्यादा मत सुना मोला। हाँ। चुप। तोर काकी घला कहे तब भी चिल्लात हस तैं मोला, मैं हाँ, तो काका चुप्पे रहा, मैं कहूँ ना। हाँ, ले, मैं चुप्पे रहता हूँ, लेते हैं। ले गा, खबर ल सुना ना गा, मैं सुना ल कह रहा हूँ का तोला। हाँ, सियान काका, बतावत हूँ। ये तो जी, चुनाव के समय दारू पकड़ा गे। कहाँ गा? एक ट्रक। ये तो फलाना गांव में। का करबे ठाकुर साहब, चुनाव के बेरा हे तो पकड़ाना जरूरी हे दारू। हाँ, सही हे। बांटे बर लेगत रथे ना। हाँ, सही हे जी। का जगह जगह चेकिंग चलत हे। चेकिंग चलत हे आजकल। हैं? पुलिस मन घला बैठे रथे। हाँ, हर जगह तो चेकिंग चलत हे। हाँ, सही बात हे ठाकुर साहब। अच्छे। ये साले चुनाव वाला मन वोट बर, दे बर। वो तो सही बात हे, दिही गा, जब वो जीतना हे तो कइसे नहीं दिही? दिही गा मानथन। वोट देथस रे मंगलू? मैं हा सियान, जे मोला कुकरा खवाही अउ जे मोर बर एक ठन बोतल दिही, वहीच ला मैं वोट दूँ सियान। तैं का कथस? अरे ठाकुर बाबू, तैं कोन ला वोट देबे? ये तो बताइस हो, कोन कोन तो खवाही पियही तहन वोट देहूँ कथे। बतात हों ना सियान कका। सुन जी, पंचू, सुन जी, सुन। पिछले बार वोट होइस ना, तो जो विधायक जीतिस ना, ओकर कना गे रहेंव, मैं ओतिक समय नौकरी नहीं करत रहेंव, ठीक? गे रहेंव, तो उमन का किहिन, मोला 500 रुपया दीन, ठीक? ये दे जी, पीबे करके, ठीक? पीबे खाबे करके जो कुछ भी। अब फिर जाएंव जी वही नौकरी के चक्कर में ओकर कन। अब सामने में ओकर कन ये लगे रहय चौकीदार, वो साला मोला भीतरे घुसे ल नइ दिस। का बताओं जी? अरे। 5000 दे तब दूहूँ कथे, हाँ। जाय ल दूहूँ कथे अंदर। तो पैसा मांगिस का तोला? हाँ जी सियान कका, पैसा मांगिस, वही 500 के चक्कर में जो मोला पिछला बार नहीं दे रहय। हाँ। ये दे जी वोट समय दे रहेंव करके बोलिस, ओकर चक्कर में 5000 रुपया मांग डालिस जी। मैं तुंहर कान पकड़ेंव, आज के बाद कभी नहीं जाना है ना, खाए पिए के चक्कर में ना कभी वोट नहीं देना। हाँ। हाँ, अउ गा ठाकुर कका, पाँय लागूँ। अरे, अउ गा सियान कका, पाँय लागूँ गा। खुश रह बेटा, जवान हो गेस गा। अरे, आजकल ओही डहन चलथे का, भिलाई में पढ़ाई लिखाई? सुन ना कका, काकर घर के तो हे? इधर में गए थे, सुन तो। कुकर गा? मैं बतात हों तोला, एला नहीं जानस? ए तो इतना चबुर का नाती हवे। तैं चुप रह मंगलू कका, तैं मोर सन अभी मत गोठिया। ज्यादा मत गोठिया रे मोर सन चबुर का नाती। आजकल कहाँ रहथो जी? अरे, काय करबे, अभी चुनाव के माहौल हे, हाँ। तहन सरकार ह छुट्टी घोषित कर दिस हे। अच्छा। तहन ओही चक्कर में मैं घलो वोट दे ला आए हूँ गाँव डहर। हाँ, हाँ, सही बात हे। कुछ दिन में छुट्टी के बाद निकल जाहूँ मैं। हाँ, हाँ, ठीक। अच्छा करे गा। देखूँ। अच्छा। अउ मामा, हाँ। कैसे गा? कैसे गा, गोलू? जोहार, कब आए तोर गाँव रे? बस अभी अभी आए हूँ, छुट्टी चलत हे। सब बढ़िया? हाँ, चलत हे, सब चंगा हे मामा। खांसी ला जीरो तो नहीं करबे इस बार? नहीं, नहीं मामा, आप मन के आशीर्वाद रही त काबर जीरो होही। ले देव बोल के घर डहर ले भेजे हे, कहीं नहीं लान पाए हूँ। हाँ। तहन दुकान डहर आए हूँ, कहीं लइका मन तो भिलाई में उड़ान ली लाए। अरे कैसे करबे, जल्दी जल्दी में ट्रेन छूट जात रहिस ना। आ दे लइका मन बर कहीं बिस्किट दे देना 5-10 रुपया वाला। हाँ। चल जाही, वही लत खाथे हमर डहन के लइका मन। हाँ, तो सही बात हे रे गा। ए दे, ए दे, पैसा ला घला कहाँ राख परे, त कतिक होइस मामा? ए, 15 रुपया देना गा। 15 रुपया ना? हाँ। ए दे मामा, काट के देहो। हाँ। बाद में कहूँ जी, चलिए। ए, ठीक हे, बाद में दे देहूँ ना। अतिक ठीक हे। लइका मन। हाँ, सब बने बने घर में? हाँ, सब ठीक हे मामा। जात हों जी। अरे। देखथों त। हाँ, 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 ठीक हे ना मामा। महूँ ला घला। याद करत हे करके ना। महूँ ला घला वो मास्टर कका डहन जाना हे, कल मिले ला। हमला पढ़ाई से तय बने बने पढ़बे, ध्यान दे के। हाँ, आप मन के आशीर्वाद रही त बिल्कुल, बिल्कुल मस्त पढ़बो। हाँ। ले ठीक हे ना मामा? हाँ। ले जात हूँ। हाँ, हाँ। बने पढ़बे बाबू, हमन तो नहीं पढ़ पाएन गा अपन टाइम में। लगा ठाकुर बाबू, तोला बताय ल केहेंव का खबर? ओही ला तो बताएंव का अभी, दारू पकड़ा गे, ओकर साथ साथ ए चद्दर कंबल भी पकड़ा गे। ये दे। चद्दर कंबल पकड़ा हे? हाँ गा। मैं तो वइसनेच कहत रहेंव, जब तक हमन मन ला चद्दर कंबल अउ कुकरा दारू नहीं मिली, तब तक हम कोई ला वोट देबेच नहीं करन। सही बोले गा भतीजा। हाँ, काका। सही एकदम, सही। अरे। ना बात हे जी, नहीं होएगा, ऐसे नहीं होएगा। कैसे नहीं होई? कैसे नहीं होई जी? जब तक हमला कुकरा दारू नहीं मिली, हम वोट देबेच नहीं करन कोई ला। वाह, ऐसे थोड़े ना होई जी, सियान। ऐसे नहीं होय ठाकुर साहब। हैं? ऐसे नहीं होय। मोना मोर कने एक ठन उपाय हे। हाँ, ले, समझा। सुनो, ले सुना तोरो उपाय ला। ठीक, ले बता बाबू। अब देख, हमन ला दारू वारू बर तो पैसा देन, ठीक? हाँ, हाँ, हाँ। लेकिन हमन ला ना, ये दारू वारू चक्कर में नहीं रहना। हम वो सही हे गा। अपन ख्वाहिश ला पूरा करत हन जी। हाँ। हैं? चुनबो हमी मन गा। हाँ, त हमला का हे, हमर लइका, हमर पड़ोसी के लइका, हाँ, हाँ। गांव के लइका। काम अच्छा होना चाहिए ठाकुर साहब। वही ले मैं बतात हूँ, वही ले बतात हूँ। मिला समझा ना का, हम तो पढ़े लिखे नहीं हैं। तरक्की करे, गांव के विकास हो सके, हाँ। इस टाइप के हम लोग। ठाकुर साहब, जब तक हमर मन के तरक्की नहीं हो, हम वोट कैसे दे देबो? सही बात है बाबू, सही कहे गा। अब थोड़े खाए पिए में थोड़े ना होही जी। हाँ, सही बात है एकदम। हैं? खाए पिए में थोड़े ना होही जी। एक कनी लइका मन के बारे में घला तो सोचो जी। वैसे सोचना है ना का? वो सही है। गाँव के बारे में घला सोचो जी। हाँ। तुमन यार कुकरा दारू खिलाओ कि नहीं खिलाओ, तेला बताओ। कहाँ जाइस गा दुकान वाले? ए दाऊ। आ, सुना गा, बड़ गर्मी रहा, कपड़ा भी उतार नहीं दो तुम्हारा। अच्छा। ये चमरू के नाती है, मास्टर के करे हम जात हूँ करके जात रहा है। हाँ, वो देख ठाकुर बाबू, वो दे मास्टर असन दिखथे गा, वो दे, देख, देख। आओ जी, वही है जी। राम राम मास्टर। अरे, राम राम सिया। राम राम मास्टर, राम राम गा, राम राम। राम राम। बने, बने, राम राम गुरुजी। बने, बने। बड़े दिन में दिखे जी। एकदम बढ़िया, बढ़िया, बढ़िया। बढ़िया, बढ़िया। राम राम गुरुजी, एक गानी सुने गा। चुनाव के चक्कर में ट्रेनिंग में नहीं लगा थे ते, अब भी आप हमारे ट्रेनिंग ऐसे का? हाँ। अरे, अच्छा, अच्छा, ले, ले, बैठ, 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 बैठ। राम राम गुरुजी। राम राम, राम राम। तीन गांव के होगा गुरुजी, ते सुना से नहीं। अरे, का करबे, चुनाव का टेंशन में हस का? ट्रेनिंग के चक्कर में का है, का बताऊं तोला भाई? हाँ, सही बात है। हाँ, हाँ। एकरे बिहाने नहीं आए। हाँ, हाँ, नहीं? हाँ। तो सुन ना मास्टर, हाँ, हाँ। मोर एक ठन बात रहिस जी। कैसे? मैं का कहत हूँ भाई, तुम विधायक बनो। अच्छा। ठीक है? हाँ, हाँ। त तुम का करहू? हाँ। का करे से पहले जब तक मोला दारू और कुकरा नहीं दी, मैं तो वोट डालने वाला नहीं हूँ जी। अच्छा। जी मास्टर, हाँ, बता बंगलो। मैं का बोलत रहे हूँ? हाँ, हाँ। देख, हाँ। चुनाव जीतही, विधायक जीतही, हाँ। हमन मन ला काय मिली, तेकर सेती मैं बिल्कुल सोच डरे हूँ कि मोला जब तक दारू नहीं दी, जब तक कुकरा नहीं दी, मैं कोई ला वोट नहीं देहूँ। अरे, वैसे नहीं है मंगलू भाई, अब का है, जमाना बदल गे है। वो दारू अउ फलाना के बात ला तैं छोड़ दे। अच्छा। वही ला तो समझा। अभी हमला ऐसे आदमी ला वोट देना है, ऐसे आदमी ला जिताना है, जे गांव के विकास बा आगू रहे। मास्टर सही बतात हे, भतीजा। एकर ए हमर सियान ला तैं देख, आज से पहले एकर कना पढ़ाई के कुछ साधने नहीं रहा है। हाँ, सही बात है। लइका ला शिक्षा के अधिकार कानून लागू हो गिस। हाँ। लइका ह पहली से आठवीं तक पढ़ पात हे। हाँ। आगे के ला भी सरकार ह देखथे। पढ़े के ला ओकर कई ऐसे लइका मन रथे जो आगे बढ़े बर तत्पर रथे, लेकिन ओकर वो अपन निम्न स्तर के वजह से वो ह नहीं कर पाए। हाँ, हाँ। तो ओला सरकार ह उठाए के कोशिश करथे। सही बात है गुरुजी। गांव में सड़क आ गे, बिजली आ गे, ऐसे तमाम कार्य ला सरकार करत हे, तो ऐसे आदमी ला और ऐसे सरकार के नीति ला ही हमला वोट देना चाहिए, जे हमर काम आ सके। हाँ, हाँ। और दारू और मुर्गा कब तक काम आही मंगलू? हाँ, सही बात है गुरुजी, हाँ, एकदम। समझना है। मैं ऐसे समझाता हूँ गुरुजी, मोर लइका मन ला। हमन चर्चा करत रहन गुरुजी। चुनाव में दारू और मुर्गा तोला कब तक काम आही? हाँ गुरुजी, हाँ, बनेच के गोठ हे गा तोर, हाँ, हाँ। लइका मन के बारे में गलत सोचना है जी। हाँ, हाँ। मैं तो समझा समझा पागल हो गया हूँ गुरुजी, अपन घर के भतीजा ला। लइका, सही बात। पड़ोसी के लइका, गांव के लइका, हमरेच लइका है का एमन सब? हमरेच नाती पोती सब गांव के लइका तो हमरे कैसे काका? सही बात है। गुरुजी, अब तैं कथस ते मैं तोरे बात ला मानथों। ले भाई, तही बात मान। मोर बात नहीं मानस भतीजा, तोला कब ले समझा? तोरो बात ला मानथों काका, तोरो बात ला। अभी गुरुजी आइस तहन बात खुल गे, तहन गुरुजी के बात ला मानथों। ले काका, मोर से गलती हो गे गा। खाली दारू, मुर्गा, मटन। सुने मंगलू भाई, हाँ, अभी हाँ। का कहत रहा ठाकुर भाई हा, हाँ। दाऊ भाई हा, कि जब एकर काम नहीं होइस, हाँ। चपरासी ला 5000 रुपया दीस, हाँ। और 500 रुपया पहले ले रहा हूँ किहिस, अच्छा। तब जाके एकर काम होइस। तो ऐसे का है, हमन चुनाव में जो पैसा लेथन और वोट देथन दारू मुर्गा खा करके, सही बात ला बोलथे। बाद में हमला यूज करथे। हाँ, हाँ, हाँ। चक्कर में ही यूज करथे। एकर बर हमला का है, ऐसे आदमी ला वोट देना है जो हमर काम आ सके, हमर शिक्षा के काम आ सके, हमला शिक्षा ला बढ़ावा देना है। सही। अभी अभी चमरू के नाती किस लइका, ओला देख ले तुमन मन। हाँ, है नहीं? हाँ। भिलाई में पढ़थे मास्टर, हाँ। भिलाई में पढ़थे। हाँ। वो भी विकास के एक हिस्सा है। हाँ, हाँ। है नहीं? तो सरकार के साथ हमला चलना है, ओकर सहयोग करना है। हाँ, हाँ। और ऐसे आदमी ला हमला लाना है जो हमर काम कर सके, हमर क्षेत्र बर काम कर सके, हाँ। हमर विकास बर काम कर सके और हमला आगे बढ़ा सके। सही, हम आगे बढ़बो तभी तो हम कुछ करबो। हाँ, हाँ। हम अगर ऐसे नहीं करबो तो फिर हमर लोग लइका मन का करही? का करही? सही बात है। हमर लोग लइका मन हमला ही गारी दिही। हाँ। हमर सियान मन हमर बर कुछ सोचे। कुछ नहीं सोचे, ऐसे करके। हमला दारू और मुर्गा खा के हमला वोट नहीं देना है। सही बात है मास्टर। लाना है जो हमर विकास बर काम कर सके। सही। सही। हाँ जी, सही बात है मास्टर। हाँ, हाँ मास्टर साहब, तैं बढ़िया के बात ला बोले। और आज के बाद ना मैं भी तुहर विचार से चलहूँ गा, तो मैं एक झन जिम्मेदार नागरिक ला वोट दूहूँ, ताकि हमर मन के भला हो सके। सही कहा, सही कहा थस बाबू। हाँ, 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 ठाकुर साहब, यही बात ला तो सोचना है मंगलू भाई। हाँ, हाँ, हाँ। यही बात ला सोचते हुए चलना है। हमला ऐसे व्यक्ति ला ही लाना है जो हमर विकास बर काम करे, क्षेत्र के विकास बर काम करे। हाँ, गुरुजी, सही बात है। लोग लइका बर काम कर सके, यही हमला करना है। और हमला का है, अपन वोट के दायित्व ला निभाते हुए हमर हर व्यक्ति मन ला वोट दिलाए के प्रयास करना है। समझाना है घला। जो वोट दे ला नहीं आ सके, ओला बताना है कि लोकतंत्र में आप भागीदारी निभाओ और वोट जरूर करो। हाँ। सही बात है गुरुजी। हाँ। चुनाव के दायित्व है। हाँ, अब मोला समझ में आ गया। हाँ, सही बात है रे ठाकुर साहब। अब बिल्कुल मैं मांस मांस के मैं नाम ही नहीं लेवँव मास्टर साहब। सही आदमी वोट देना है मंगलू ना। हाँ, सही आदमी ला ही वोट देना है। ठीक है। सियान कका वाला हवे अभी। हाँ, सियान कका बने बताए। ले ठीक है, तो फिर मैं चलत हूँ। वो का है, चमरू के टुरा मोला बताइस। अच्छा, मास्टर। सियान मन सब चर्चा करत रहा, तोला याद करत रहा। हाँ। तो मैं चलो, देखे, ऐसा नहीं रहना जात हूँ कहिके मैं थोड़ा आ रहे हूँ। हाँ। ले, मैं अब निकलत हूँ, लइका मन ला याद करत हूँ, है नहीं? हाँ, हाँ। तुमन बैठ के ले चर्चा करो। हाँ, ले, राम राम गुरुजी। राम राम। ठीक है, ले, ले, ठीक है। राम राम, राम राम। ले जी मंगलू काका। हाँ, ठाकुर साहब। जात हूँ जी। हाँ, हाँ। टाइम घला होगे, ये दे तोर पेपर। हाँ, हाँ। हैं? हाँ। चल ये सियान काका, तैं घला आबे का? हाँ, गो, मैं जात हूँ, दाऊ। जाबो। हाँ, तैं रे मंगलू। हाँ, काका। गली में शोर गुल्ला मत करबे। हाँ, हाँ, हाँ। बहुत सुनाई आथे तोर आजकल। हाँ, काका, हाँ, मैं घला जात हूँ, हाँ, गा। हाँ, जल्दी। ले, ले, जोहार काका। हाँ, ले, जोहार। जोहार, जोहार। हाँ, ले जा, जा, आराम से। हाँ, मैं जात हूँ, काका, हाँ, हाँ, हाँ। ले। ले जा, मंगलू। जम्मो संगवारी मन नमस्कार। हमर मन के वीडियो, आज के वीडियो हमन मन चुनाव के क्षेत्र के हिसाब से हमन बनाए रहेन। हर व्यक्ति ला अपन मतदान अपन विवेक अनुसार ऐसे व्यक्ति ला वोट देना चाहिए जो ओकर क्षेत्र के जनता के विकास के ओर अग्रसर रहे। ऐसे व्यक्ति ला ही चुन करके लाओ और मतदान में हर व्यक्ति अपन भागीदारी निभाए, लोकतंत्र मजबूत करे, तब हमर देश ह आगे तक जाही। तो सब के सब मतदान करो, जागरूक रहो। जागरूक रहो और सही व्यक्ति ला चुनो। ठीक, अगर हमर मन के वीडियो आप मन ला पसंद आत होही, ते हमर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा शेयर करो। और कमेंट भी करके बताओ भाई कि हमर वीडियो में का कमी है, ताकि हमन मन आने वाला वीडियो में और अच्छा से अच्छा हमन मन के साथी मन और अच्छा काम कर सकें, ताकि आप मन ला हमर वीडियो और अच्छा से अच्छा लगे और पसंद आए। कैसे साथियों? सही बात है। तो बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। राम राम काका नहीं आता है। हमारे में तो ओतिक बेर बोलबे, ठीक है? राम राम काका, ऐसे कर। वो जब एक अमर ही ना, एक अमर ही ना, जोहार काका भी कर। ऐसे टाइप का कुछ हिंट दे देना रे। वो बोलेंगे ना। तो एक जैसे अमर ही पैंट, पैंट लाई से करके ना देबे, तो खांस देबे। हाँ, खांस देबे। ठीक है। ये जब खांसेगा ना ऐसी करके, तब इसको राम राम काका ऐसे बोलना, ठीक है? जोर से राम राम या फिर जोहार ही बोल देगा। जोहार ठाकुर काका बोल देना। सुन रहे, ये भाषा भी डाल। सर ला कथू नहीं, नमस्ते सर, कथू नहीं। जोहार बोल देना, जोहार काका ऐसे करके। जोहार काका कबे। ठीक।